भावनगर का तख्तेश्वर मंदिर, महादेव जी का ये मंदिर सालों पहले बना और इस मंदिर का जो नाम है वो यहाँ के हमारे जो महाराजा साहब है उनके नाम से रखा गया। आज यहीं से देखते हैं स्वामी लीलाशाह वाणी। जय राम जी की। दिनांक 8 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मन वश में कैसे हो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि मन को वश में करने का अच्छा उपाय है भगवत नाम जपना। भगवान को अपने हृदय में विराजमान किया जाए और थोड़ा गर्भ का दुख, जन्म का दुख, बीमारियों का दुख, मृत्यु का दुख और 84 योनियों का दुख मन को याद दिलाया जाए। उसे ऐसा भी कहा जाए कि आत्मा के कारण तू अजर अमर है, किंतु आखिर एक दिन तुझे वहाँ ले जाएंगे जहाँ कुत्ते विष्ठा त्यागते हैं और कौवे बीट फेंक रहे हैं। इस प्रकार दैनिक अभ्यास करने से मन अपनी बदमाशियाँ छोड़कर तुम्हारा आज्ञाकारी नौकर हो जाएगा। जय राम जी की। धर्म का अर्थ है कर्तव्य का पालन। अच्छे स्वभाव के धारण करने से हमें स्वर्ग की प्राप्ति होती है और मुक्ति मिल सकती है। जय राम जी की। तारीख़ 8 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे मन वस कीअं थिए। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त मन खे हथ वस करण लाइ सुठो उपाउ आहे भगवत नाम जपण। भॻवान खे पंहिंजे हृदय में विराजमान कजे ऐं थोरो गर्भ जो दुख, जन्म जो दुख, बालकपणे जो दुख, बीमारियुनि जो दुख, मृत्यु जो दुख ऐं 84 लख जुणियुनि जो दुख मन खे यादि ॾियारिजे। ईअं बि चइजेसि त आत्मा करे तूं अजर अमर आहीं, पर नेठि हिकु ॾींहुं तोखे उते खणी वेंदा जिते कुता पिया विष्ठा कनि ऐं कांव पिया विठियूं लाहिनि। अहिड़ीअ तरह रोज़ानो अभ्यास करण सां मन पंहिंजूं अड़बिंगायूं छॾे तव्हांजो ताबदार नौकर थी पवंदो। जय राम जी की। धर्म जो अर्थ आहे कर्तव्य पालण। सुठनि सुभाव धारण करण सां असांखे सुर्ग मिले थो ऐं मुक्ति मिली सघे थी। जय राम जी की। शो कयां परवाह लीलाशाह वेठो आहा, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। शो कयां परवाह स्वामी वेठो आ, पाणी भरींदो भंडार लीलाशाह वेठो आ। हाँ, शो कयां परवाह लीलाशाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हाँ, शो कयां परवाह लीलाशाह वेठो आ, पाणी भरींदो भंडार बाबल वेठो आ। हाँ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। परवाह काई नाए मुंहिंजो सतगुर वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे मुंहिंजो सतगुर वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे स्वामी लीलाशाह वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे स्वामी लीलाशाह वेठो आहे। हो इहो गुज में गंढींदो आहे कंहिंखे पतो न पवंदो आहे। हो इहो गुज में गंढींदो आहे कंहिंखे पतो न पवंदो आहे। आहे शाहन जो शाह सतगुर वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आहे। आहे शाहनि जो शाह लीला शाह वेठो आहे, पाणी भरींदो भंडार बाबल वेठो।